galchain lahzar galchain walakin zaman ta zaman mah be mah साल बे साल फरक छचाइन गा जमान चिगे अर्जिश ला फरक जो गंगमी अर्जिश चिकमेत माह मुबारक रजब अगर चिरगलेत लेकिन अजीजान कुन गचुलजिक रगल बंगी मोरसुम वा यरंग नंगी लगना छांगी मोरचेत छुनचिंगा ता तवज्जो है जरूरत माह मुबारक रजब खुरी أعمالو عباداتو ذكرو ورد دعاكم ليرانا نغتدنكتو دي فرد موجان الزيانو أرزشمن إنمي مناسبات ديني كتو وارد سونسدان دون لغتدنكتو دي فرد موجان الزي خاص عنوان كتو تعريفات كتو مدح كتو بنحو خاص يوم سونسدان دون لغتدنكتو मतंग तखफचत की माह है रजब वीजे इन मयुद्बी मखसूस इन मयुद्बी खुदा इशित्या हस्पचन इन मयुद्बी एक माह है मुबारक चिगिन मामूली ज़िक मिंजर बोल पाओ माह है असब जरे खुदा यरसंग मजाद पे रहमत कुन लुक पयुद्बी ज़र पयुद्बी दी मिंग तख्स पुथुब माह है मुबारक के रजब ला रजब ये किल्ज़िक कि ज़मान जाहिलियत यानुक माह हराम को निशित यानुक ना एहतराम बसे जंग बायुत पव हराम बसे तांसपोत पिलजाव निशित यानुक ना करार तांस एहतराम खास खों जगत पव इस्लाम इस दवा ताईद बस बाले दिमा है हराम को निशित यानुक चना अजीज़ान मन अमाल इबादत नता मंगो अल्हम्दुलिल्लाह अहले इल्म छोरी ना युत मजलिस को यानुक तज़क्कुर नता थोई ना युत वज़री ना युत मुनासिबात अल्हम्दुलिल्लाह मता खची गरगल व खची यून युत कि गंगमदा मुस्तहजर युत व तखफयुत बंदी हदफ पुइन चुन चिक दी अमल खास चिक ला तवज्जुह तंसे बस मुनासिबत खास चिक इंत खदमल्ला दी बारे मतालिब अर्जा बायुत कि अमल पुचिन जरबना मता में प्रोदमोचन रोजा दुपुल पोई सो में माह मुबारक रजब की मता थों चाम सिक दिका सिफारिश सों से इंशाअल्लाह युसे عمل سونس دكتو ومشايو نام خداس توفيق تانو توفيق سونس نام مزيد توفيق شو कि माह मुबारक रजबी आखिरी अय्याम कुनिन मिन सालिम ज़रबी दिशाखस पुज़रत इमाम स्वादिक फ़िक़ पे खिदमल्लथोन थोन मन इमाम इसका सलमुज़ लिसालिम हल सुमता शैअन मसन फिर रजब कलंग रोज़े दुख से यामदुस ज़रबन खुज़िस ला वल्लाहि अब्न रसूलिल्लाह गा तौफीक मसों जुंगा रोज़ा मदुस मती कनंग सवाल रंग रसूल ज़र दुख से यामदुस मदुस सिर्ना इमाम मा सालिम इस मदुस जू ज़रबन जवाब पुछितांस ना रोज़ा दुख पी तौफीक मसों ज़रबन इमाम इसका सलमुस लक़द फ़ातक मिन अत्तवाबी मा लम यअलमु मबलगहु इल्ला अल्लाह तआला लिसालिम खेरेस सवाब चिकना पादा शिकनस देख लगनतांस कि दे मिक़दार पो मबलग न थिक पर तफहमत सिवाय खुदाई तबारक व तआला लमता खेरेस लेक से न छो पादा शिक सवाब चिक लगनतांस से लिसालिम निसारी में अर्जा पर जुतिया ना जगमा खचिक लुसियल खान पे आया ना जुबरान बायन चाहिए ना यामिन जूज़र बना कसम में जुबरान बायन चाहिए अगर जगमा चिचिक दी आखिरी वक्त कुना नु रोज़ा दुगना कतो हस्किया सकरात मार्ग की इंसान ला रडुस पी हालत पे मस्ती हालत इन खोचा इनम नाउज़ बिल्लाह अल-अयाज़ बिल्लाह इंशाअल्लाह खुदा सपना तानु अदी वक्त पे नु सकरातुल मौत शितनु ना अमान तान चाहिए काबुल अज़ाब शितनु ना अमान तान चाहिए अगर यकमन निस्का तो दुगना कहतो सिराती का आसान नंगम बो गुजर छचाइन व जहन्नमी में शितन न बराअत नबी जारी पुहरम थपचाइन लिसान दुचोस अजमत इन मुल पे मता फजीलत इन मुल पे अमल छि इमाम काज़िम अलैहि सलातु वस्सलाम फकुस का सल मुजदिर रजब चीन जूजर बना बहश्त युरबेगिन कि अशद बयादम मिनल हां अशद बयादम मिनल लबन मसलन शीर बसंग संग संग इन मयुत पी सफीद इन मयुत पी व असल बसंग नरमो इन मयुत पी देखने इमाम इसका सल मुजुनी अदी
يربيش تانو نسولة ثم تانشي دي أشد بياضا من اللبن وأحلى من العسل بيش تانو نسولة ثم بقسمة تشاين دربنا إمام بسكسال من صام يوما من رجب سقاه الله من ذلك النهر اگر رجب جغمچی روزا دوغ نکتو ادی اورجن پیشیتان نظریه ادی یوربن کو اصل نچین ادی مای پیشیتان تم تو خدا از کو شرافت تا चाहिए توفیق تا चाहिए خدا از پر کنی کا بخش اين الرجبيون زربو بسلام سوى مولجو روزا دو كان كل زده قاسو چ رجب ان روزا يدو سر ناس کے عمل اين الرجبيون کے خطاب شلو كان خلاصه ان شاء الله بعنوان التذكر يوصي إن شاء الله دكسر خلاص توفيق تنسد وفر بي دي أيام كنا دي عمل مخصوص بك إن شاء الله عمل بايد بك مسكو شيء